अच्छा, देखिए, साफ आ रही है। अस्सलाम वालेकुम, मैं थारा भाई राणा मोहम्मद रमज़ान राजपूत, ज़िला सांगड़ का रांगड़, राणा रमज़ान SKR, हम सब का पाकिस्तान पेज पर इस वक्त आप और हम सब इकट्ठे होकर उरा सारे भाइयों ने फेसबुक पर जो देखेंगे, दिखावेंगे एक बड़े बेहतरीन अंदाज मा, हरियाणवी बोली मा, प्यारी प्यारी बात, सोहनी सोहनी बात और बखत के बोल और सांग की सूरत मा, रागणी की सूरत मा, मोहतरम जनाब फजलुद्दीन उर्फ फजलू मीर बागड़ी साहब मुल्तान ता आए हैं, जो कि सिंध के दौरे पर सांगड़ आए थे और इब इस वक्त मौजूद हैं सैदाबाद। तो यो जनाब राणा अली शान रांगड़ राजपूत हाउस पर सैदाबाद में मौजूद हैं राणा सरदार साहब और ये जितने भाई हैं देख लो। तो यो हम नाम भी लेंदे रहेंगे, तो अपना काम शुरू कर दो। और जो भी आप अच्छे अंदाज में ये भाई सुनेंगे, लेकिन गेल की गेल फेसबुक के जरिए भी काफ़ी लोग आपने सुन रहे हैं और सुनेंगे। भाई, पहले नाम खुदा पाक का, तो दूजे नबी रसूल, एक तीजे नाम उस्ताद का, तो मेरी करना दुआ कबूल जी। तमाम दोस्तों का और भाई अलीशान राव साहब का और मेरे मोहतरम बड़े प्यारे असंध के राजपूत रियाज राजपूत, इनका शुक्रगुजार हूँ, अक आपका और हमारा दीदार करवाया। और ये मेरे भाई बैठे हैं और ये मेरे भाई रमज़ान, सबका शुक्रिया अदा करता हूँ। पहले तो मैं सुनाता हूँ आपको अक आज जमाना क्या है और वक्त क्या है। शेयरिंग कर दो। ए जी, ए जी जमाने, ये तेरे कैसे हाल बदल गए। भाई आ गया दौर तरक्की का, लोगां के ख्याल बदल गए। जमाने तेरे कैसे हाल बदल गए। 100-200 की गिनती नहीं, लाखां के भी पार हो गए। 100-200 की गिनती नहीं, लाखां के भी पार हो गए। खानदानी मान जो थे पैसे बिन लाचार हो, जिसने छोटे समझा करते वह बड़े सरदार हो गए। पैसे ने इज्जत कर दी, कुछ लोगां तै शर्मावण लागे। ओ पैसे ने इज्जत कर दी, कुछ लोगां तै शर्मावण लागे। छोरियां ऊपर नोट खर्च दे, छोरी लीला ब्यावण लागे। बोलण की जरूरत ना थी, वह खुल डुल के बतलावण लागे। भाई सोच सोच के पैर धरे, वह पिछली चाल बदल गए। जमाने तेरे कैसे हाल बदल गए। दो चीजां की होई तरक्की, एक रिश्वत एक VCR। दो चीजां की होई तरक्की, दो चीजां की होई तरक्की, एक रिश्वत एक VCR। घर में फिल्म चलाए रखे, बाहर बने फिरे इज्जतदार। बेटी बुआ भाण देखे जा, होते नहीं शर्मसार। ये पैसे ने अच्छा समझे सैं, मांस का ना साथ करते। और पैसे ने अच्छा समझे सैं, मांस का ना साथ करते। पहले लंबरदार होवे थे, गरीबों की मात करते। आजकल मेंबर चेयरमैन जो भी रिश्वत ना बात करते। भाई सदर वजीर सफीर बने, राजा मोपाल बदल गए। जमाने तेरे कैसे हाल बदल गए। और म्हारी कदर की हुई भाई, पहले शादी ब्याह होते थे, 3 रोज तक डाटा करते। पहले शादी ब्याह होते थे, पहले शादी ब्याह होते थे, 3 रोज तक डाटा करते। अगर पड़ोसन दी ध्याणी में चा मिठाई बटा करते, देसी घी के खाने मिलते, खा पी कर रंग छांटा करते। अज बेटी आला एक रोटी देखे, बिल्कुल नी फराम हो जा। बेटी आला एक रोटी, बेटी आला एक रोटी देखे, बिल्कुल नी फराम हो जा। साथ के साथ विदा कर दे, सामान चाहते शाम हो जा। सारी रात सफर में गुजरे, खाया पिया हराम हो जा। भाई खाण पीण ओढ़ण पहरण के सब ढंग ढाल बदल गए। जमाने तेरे कैसे हाल बदल गए। ठीक है। कहे मीर बागड़ी नाम की खातर माँ बापां नै मरणा खोसै, मीर बागड़ी नाम की खातर, मीर बागड़ी नाम की खातर माँ बापां नै मरणा खोसै, हर माणस की खिदमत करके। भाई बहुत घणा दुख भरणा होसै, जणे जणे तक कर्जा लेके ब्याह छोरे का करणा खोसै। फैशनदार बहू आ जा, वा 10 दिन के मैं न्यारी हो जा, फैशनदार बहू आ जा, फैशनदार बहू आ जा, वा 10 दिन के मैं न्यारी हो जा। सास उसकी दाब रहे ना, उसके सरदारी हो जा, खाणा और कमाणा छोड़ दे, छोरा भी पटवारी हो जा। भाई एक रात की शिक्षा में मावां ते लाल बदल गए जमाने, तेरे कैसे रे हाल बदल गए। तो जी, ये तो आजकल का था हाल। बड़ी जबरदस्त, वाह जी वाह। वाह भाई वाह, वाह भाई वाह, गज गाड़ दिए। बई राणा परवेज, तेरी करके आस मैं आया। यो असंध का राजपूत मनै तेरे डेरे ऊपर ल्याया, राणा करके आस मैं आया। वाह, वाह, वाह। राणा परवेज देखे नाम का भी नामी सै, राणा परवेज देखे, राणा परवेज देखे नाम का भी नामी सै, इंडिया ते देख्या आया गाम भी मुकामी सै। और मान्या होया चौधरी, और मान्या होया चौधरी और देश के में नामी सै। भाई राणा राज नै तारीफ करी, तेरे घर घर पैगाम पहुंचाया, राणा परवेज तेरी आस ले आया। आलीशान। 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 आलीशान राणा मैं लेके आस में आया। भाई जी, तनवीर राजपूत। तनवीर राजपूत। भाई तनवीर राजपूत और बहुत से मुकामी हैं, तनवीर और राजपूत बैठे गाम सारा। अल्लाह करे न्यू रहो इखलाक कायम थारा सारा। और जितना भी सलाम मेरा सुनियो भी मिंत्र प्यारा। भाई थारे ऊपर रहे सदा मेरे उस कुदरत का साया, राणा देख आस में आया। इंशाल्लाह तारीफ बनवाऊं ना, अल्लाह की मेहरबानी से बना के ल्याऊं तरीके तै। कोई ब्याह शादी हो, उसमें मन्नै बुलाओ। सही। भाई की शादी में दावत दे देंगे। हाँ, इंशाल्लाह फिर पार्टी भी 9-10 आदमी पार्टी के होवें, तो उसमें न्यू पता लग गया। हाँ। डांसर भी होवें, मजाकिया भी होवें। और इब तो भाई मैं राणा साहब कोई नहीं, और सुना दे कोई, जो तेरे याद है, और सुना। दे फिर मेहमान। और बतेरी सुनो। हाँ। फिर तन्नै चल के सीधा बात की। अच्छा, इसकी सुन ले म्हारे बाप, इसकी सुन ले। ओ यारी के घर दूर जगत में, भाई कौन किसे का यार हो सै, यार बना के बैर बांध ले, बाद में ख्वारी हो सै, यारी के घर दूर जगत में। ओ दिल में फर्क सगे प्यारां के, साची बात जचे सारां के। दिल में फर्क सगे प्यारां के, साची बात जचे सारां के। आज जमाने में यारां के, आज जमाने में यारां के घर पे चोरी जारी हो सै, यारी के घर दूर जगत में। और यार यार दो टैम करे जा, झूठे सच्चे नेम करे जा। यार यार दो टैम करे जा, झूठे सच्चे नेम करे जा। घर आली तै प्रेम करे जा, घर आली तै प्रेम करे जा। इश्क की बीमारी हो सै, यारी के घर दूर जगत में। और यार बना के दगा कमावे, दूर तक यारी कोए निभावे। यार बना के दगा कमावे, दूर तक यारी कोए निभावे। वक्त पड़े पे पीठ दिखावे, वक्त पड़े पे पीठ दिखावे के यार की सरदारी हो सै, यारी के घर दूर जगत में। कह मीर बागड़ी तेरी सच्चाई, कह दी जिसी समझ में आई। मीर बागड़ी तेरी सच्चाई, कह दी जिसी समझ में आई। घोड़ी घड़ी लुगाई पत्थर, घोड़ी घड़ी लुगाई पत्थर, ठोड़ पड़ा होया भारी हो सै, यारी के घर दूर जगत में। वाह, वाह। वाह, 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 वाह। वाह, वाह जी, वाह, वाह। ना, एक और सुन लो, एक और सुनावेगा ये, वो सुना दे, वो जो कल नहीं राणा अनवर जमाल साहब धोरै सुनाया था अपना, सारे एक हो कर रहे हो, जिस तरह अपना मुल्क का निज़ाम और सारे एक मिलजुल कर रहे हो, कुछ इस तरीके का था। ए जी, ए जी जमाने तेरे नए नए रंग देख के, और दिल में बहुत मलाल होवे दुनिया के ढंग देख के, जमाने तेरे नए नए रंग देख के। पाकिस्तान मुसलमानों का, इस्लामिक कानून नहीं। पाकिस्तान मुसलमानों का, पाकिस्तान मुसलमानों का, इस्लामिक कानून नहीं। जो मोमिन में होना चाहिए जज्बा और जुनून नहीं। कत्लो गारत रोजाना की, मुल्क में सुकून नहीं। बेईमानों की सियासत के में मुल्क की भलाई नहीं। बेईमानों की सियासत के में, भाइयो, बेईमानों की सियासत के में मुल्क की भलाई नहीं। बेटा बाप अलग हो गए, कहने में लुगाई नहीं। कैसा यो जमाना आ गया, भाई का भी भाई नहीं। उरे कोई किसे का हमदर्दी ना रे राजी तंग देख के, जमाने तेरे नए नए रंग देख के। माशरा बिगाड़ दिया अंग्रेजी पढ़ाई ने, यो माशरा बिगाड़ दिया, माशरा बिगाड़ दिया अंग्रेजी पढ़ाई ने। हुक्मरान चाहवैं म्हारे अपनी बड़ाई ने, मोमिन बनो खत्म करो आपस की लड़ाई ने। भाई पार्टियों के सदर सारे आपस में इत्तेहाद करो, पार्टियों के लीडर सारे, पार्टियों के लीडर सारे आपस में इत्तेहाद करो, मिलजुल के ने काम करो, मुल्क ना बर्बाद करो, अल्लाह और रसूल ने थम सच्चे दिल तै याद करो। ना तो दुश्मन ने मौका मिल जाए आपस की जंग देख के, जमाने तेरे नए नए रंग देख के। कुरान पे ये अकीदा रखो, झगड़ना फजूल है। कुरान पे ये अकीदा रखो, कुरान पे ये अकीदा रखो, झगड़ना फजूल है। गरीब की इमदाद करना, भाई गरीब की इमदाद करना सुन्नते रसूल है। सदका और खैरात म्हारे मजहब का असूल है। आज अंग्रेज का कानून म्हारे मुल्क में ये अपनाने लगे, डंगरों की ढाल खाना खड़े खड़े खाने लगे, शापरों में दूध दही सालन तक भी ल्याने लगे। भाई नीयत गैल मुराद होवे करणी में भंग देख के, जमाने तेरे नए नए रंग देख के। चैन और सुकून भी इस यारां ने उजाड़ दिया, चैन और सुकून भी इस, चैन और सुकून भी इस यारां ने उजाड़ दिया। शर्म और हया का इन्नै भाई जनाजा लिकाड़ दिया, गैर मुल्की फिल्म देखे माशरा बिगाड़ दिया। डिश एंटीना केबल चले और भी पुआड़ा हो गया, डिश एंटीना केबल चले, डिश एंटीना केबल चले और भी पुआड़ा हो गया। अंग्रेजां की ढाल म्हारा मुल्क भी उघाड़ा हो गया, बागड़ी अमीर इस रंज के में माड़ा हो गया। ओहो, वाह भाई वाह। रात दिना म्हारा खून जले ऐसे सत्संग देख के, जमाने तेरे नए नए रंग देख के। दिल में बहुत मलाल खोवे दुनिया के ढंग देख के, जमाने तेरे नए नए रंग देख के। जबरदस्त, वाह जी वाह, वाह जी वाह, वाह जी वाह। बेहतरीन, बेहतरीन। इंशाअल्लाह ताला आरिया का जो कंवर कुतुबुद्दीन, हमारा जो कायदे राजपूत है, उनकी इंशाअल्लाह ताला यहाँ न्यू सिराबाद में 4-5 हजार राजपूतों के घर हैं और समाज कौम भी यहाँ मौजूद है। इंशाअल्लाह ताला हम कंवर कुतुबुद्दीन साहब से अपील करते हैं कि वो न्यू सिदाबाद में हमारे भाई अली शान की चाय पार्टी पर हम दावत देंगे। अपील क्यों करा, फोन करके बुलावेंगे। और इंशाअल्लाह ताला हम उनको दावत देंगे। और इस फार्म में कंवर कुतुबुद्दीन साहब को बुलाकर ये अली शान भाई से मिलाएंगे। इंशाअल्लाह। अली शान जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अच्छा, यो थोड़ा बताइए, आप बता रहे थे कि अपना आपके जिब दादाजी आए, उरा सारों तै मकसद पूरा पहले जगह दूसरों तै दुआई, फिर बाद में खुद ली। के बता रहा था तो? ये ऐसे थे, इनके जो दादा थे, क्या नाम था? अब्दुल रज्जाक साहब, कैप्टन अब्दुल रज्जाक साहब। कैप्टन अब्दुल रज्जाक रांगड़ राजपूत। हाँ, और नंबरदार भी थे इस गांव के। अच्छा। और उन्होंने पहले उठे भी नंबरदार थे? हाँ, उधर इंडिया में भी नंबरदार थे, उरा भी। अच्छा। कब 4000 घर इनके गांव के थे। हाँ। वो 4000 गांव हैदराबाद में आकर बैठे। उन्होंने कहा कि हम राजपूत हैं, हमें भैंसें भी रखनी हैं, हमें ज़मीनें भी रखनी हैं और रहना भी है। अच्छा। इसलिए हमें एक अलग अपना शहर चाहिए। तो यहाँ न्यू सिदाबाद की हवा भी अच्छी थी, जमींदारी इलाका भी अच्छा था, मेन रोड है। मेन रोड के ऊपर भी था और रेलवे स्टेशन भी यहाँ मौजूद था। वो यहाँ आए, सारा घर देखे, अच्छी जगह देखी, उन राजपूतों को हैदराबाद से लेकर आए, हर राजपूत को घर दिए, हर राजपूत को 4000 पूरे पाकिस्तान में इनके गांव का आदमी आपको नहीं मिलेगा। यानी पहले दूसरे आबाद कराए, बाद में खुद अपना संभाला। हाँ, पहले असल बात ये हुआ, बड़ी बात है। और सारों को घर भी लेके दिए, जमीनें दिए। नहीं तो आजकल तो लोग अपना ही पेट भरते हैं। सही बात। पर उन्होंने सारी सिदाबाद इंतकाल कौन से सन में होया उसका? 1960 में। सन 1960 में। अच्छा, अच्छा, अच्छा। अल्लाह जन्नत में जगह देवा, अल्लाह मगफरत फरमावा, बड़ी बात है जी। तो ऐसे सारे ऐसे ही सीधे भोले लोग थे अपने, अपने लोगों ने झूठ नहीं बोली, जो थी वही बताई। अब इनके ये परपोते हैं, अच्छा, अलीशान राजपूत, अच्छा। और ये तनवीर राजपूत, अच्छा। ये भी परपोता उनका। और ये जो हमारे मलक साहब हैं, जी, जी। इनके परदादा और उसके परदादा की दोस्ती थी। अच्छा। आज ये मलक हम साथ ही आए। अच्छा, दोस्ती थी, आज तक चल रही दोस्ती। बड़ी बात है मलक साहब, बड़ी बात है। हाँ, साथ ही लेकर आज साथ ही है। और इनका साथ आज तक ही बैठे हैं। और ये कायम अच्छी बात है, अच्छी बात है। इंडिया से साथ कायम खानी राजपूत, न्यू के कायम खानी राजपूत भी हमारे साथ आए, बड़े भी साथ आए थे, आज तक ये भी साथ हैं हमारे। अच्छी बात है, अच्छी बात है, बहुत अच्छी बात है। यही जिस तरह ये 4000 राजपूत यहाँ आबाद थे, हाँ। अलीशान का मकसद यही है कि मैं पूरे सिंध के राजपूतों को बुलाकर कायदे कमर कुतुबुद्दीन साहब के साथ मिलके सबको यानी उरा जब वे आवां, हाँ। तो सिंधी समाट राजपूत की तमाम कबाइल और रांगड़ राजपूत, खानजादा राजपूत, कायम खानी राजपूत, हाँ। जो भी हैं, जो भी और फिर गैर राजपूत, गैर राजपूत। सारे इकट्ठे होवां और उरा एक प्रोग्राम होवा और आप बुलाओगे। हाँ, बुलाएंगे। बहुत सोहनी बात, बड़ी बढ़िया बात। हाँ। जी, आपने थोड़ा सान ले लिया, एक छोटी सा चुटकुला सुना का काम खत्म करा। वो बता दे कि वे सारी बिरादरियों के नाम और राजपूतों के लिए सारे वो कुछ इस तरीके था, वो आखिरी सुना के फिर खत्म करा। भाई, हरियाणा के सभी एक हैं, कौम का कोई सवाल नहीं। हरियाणा राजस्थान भी ला दे गेली हरियाणा के। ओ हरियाणा राजस्थान के सभी एक हैं, कौम का कोई सवाल नहीं। या माँ की बोली छुटती जा रही, कुछ भी थमने ख्याल नहीं। भाई रोहतक और हिसार जिला करनाल, जींद हरियाणा के। और रोहतक और हिसार जिला करनाल, जींद हरियाणा के। सबकी एक जबान मादरी, चाहे बच्चा चाहे शाणा है। थम शर्म करो अपनी बोली ते, फिर किससे समझाना है। माँ की बोली मत छोड़ो, जो रस्मो रवाज पुराणा है। भाई जो माँ ते नफरत करे, वा कौम कदे खुशहाल नहीं। माँ की बोली छुटती जा रही, कुछ भी थमने ख्याल नहीं। भाई मलक साहब और काम राजपूत हरियाणे ते आ रहे सैं, प्रजापत और मीर सारे राजपूत। और प्रजापत और रहमानी के इस बोली ते न्यारे सैं। भाई जाग उठी रजपूत कौम, हम जिसके पीछे सारे सैं। पाकिस्तान में 8 करोड़ के लगभग वोट हमारे सैं। भाई फिर भी हम पीछे रह रहे, म्हारे इस तै घणा मलाल नहीं। माँ की बोली छुटती जा रही, कुछ भी थमने ख्याल नहीं। एक जमुआ मीर सुनारी के में बहुत बड़े कविराज हुए, उसका चेला धनपत बंदा और मोहम्मद न्याज हुए। एक बंदे मीर महम के बासी बुआनी में मुमताज हुए, गुलूकार और खुद शायर थे, सबे उडारू बाज हुए। कह मीर बागड़ी इस बोली तै न्यारे बनवारी लाल नहीं, माँ की बोली छुटती जा रही, कुछ भी थमने ख्याल नहीं। वाह जी वाह, बस जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। खुश रहो, खुश रहो। बंद कर दां भाई।